चिंगरी सब्जी बनत हे संगवारी हो। चिंगरी बहुत महंगा आथे, 300 रुपया पाव चलत हे। एती बर आलू अउ मटर सब्जी बनही, ओकर तैयारी चलत हे। मटर ला उबालत हवय, आलू अभी तलावत हे। जय जोहार संगवारी हो, त मोर न्यू ब्लॉग में आप मन के स्वागत हवय। त आज आलू मटर के सब्जी बनत हवय। कइसे बनत हे? काय खात हस? जेली हरे? रिक्कू, ते काय करत हस सोनू? का हरे? का हरे लल्ली? छिपकली। छिपकली? हाँ। ओकर मम्मी अउ ओकर पापा भी हे? ओकर मम्मी, एकर पीयू, एकर पापा, अउ ओकर मम्मी तको हे, वो खाए पिए बुआ। अच्छा, ओकर मम्मी भी हवय? हाँ। हाँ। आलू मटर के सब्जी बन के तैयार होगे संगवारी हो।